राजधानी रायपुर के प्रमुख सड़क के आज निरीक्षण करे के बाद कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह और एसपी डॉक्टर लाल उमेद सिंह ह पैदल भ्रमण करते हुए ऐसे चौक चौराहा के बारे में ज्यादातर निरीक्षण करिन, जहां अक्सर दुर्घटना के आशंका बने रथे। नो पार्किंग जोन में खड़े गाड़ी या गुमटी या ठेला ला भी तत्काल हटाए के निर्देश ला कलेक्टर डहार ले दे गे हे। वहीं जहां कहीं भी सड़क में गड्ढा या तोड़फोड़ होए हे, ओखर मरम्मत करे के निर्देश भी कलेक्टर डहार ले जारी करे गिस। कलेक्टर और एसपी ह घड़ी चौक से पैदल निकलते हुए प्रमुख मार्ग से गुजरे के बाद जहां कहीं भी पुराना वाहन या कबाड़ी या पुराना खंभा कहीं पड़े रहिस हे, ओला तत्काल हटाए के निर्देश जारी करिन। वहीं बिजली के तार के ऊपर से जहां पेड़ के शाखा लटकत हे, ओला भी काटे के निर्देश दे गे हे, जेखर से कोई दुर्घटना के आशंका ला टाले जा सके। कलेक्टर एसपी ह देवेंद्र नगर, शंकर नगर, खमारडीह के भी निरीक्षण करिन। संगे संग प्रमुख मार्ग के भी निरीक्षण करिन, जेखर से सुगम यातायात की व्यवस्था के संबंध में लोगन से सुझाव भी प्राप्त करे जा सके। एमे बंजारी चौक, राजीव गांधी चौक, महिला थाना चौक, लाखे नगर चौक, अमापारा चौक, स्टेशन रोड, देवेंद्र नगर जैसे प्रमुख मार्ग शामिल रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।